सीएम बघेल पंचायती राज सम्मेलन म करिस बड़का घोषणा। सरपंच मन ला मिलइया मानदेय म 2000 ले बढ़ा के 4000 करे के करिस ऐलान। सीएम कहिस, कोरोना काल म सेवा करइया पंचायत के संगी मन के योगदान हे सराहनीय। मोदी सरकार द्वारा कृषि कानून वापस ले जाए म सीएम भूपेश बघेल ट्वीट कर कहिस, गांधीवादी आंदोलन ह एक बार फेर देखाइस अपन ताकत। ये किसान के ही नइ, अन्याय के खिलाफ लोकतंत्र के हे जीत। कृषि कानून वापस लिए जाए म सीएम के अहंकार वाले बयान म बृजमोहन अग्रवाल अउ सुनील सोनी करिस पलटवार। कहिस, प्रधानमंत्री के पद अतका बड़े हे के अहंकार टूटे जइसे बयान के नइ हे कोनो मतलब। मदकूद्वीप पहुंचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के सरसंघचालक मोहन भागवत लोगन ल दिस संदेश। कहिस, हमन ल कोनो ल बदले के आवश्यकता नइ हे अउ न ही कोनो ल बदले के, हमन सब ल जोड़ के चलबो। बिलासपुर जिला के कोनो भी स्कूल म अब नइ रहय अटैचमेंट वाला शिक्षक, जेकर नियुक्ति जेन स्कूल बर होय हे, वो रही उहें पदस्थ। जिला पंचायत सामान्य सभा के बैठक म ए विषय म सब्बो सदस्य मन जताइन सहमति। जांजगीर म प्राइवेट क्लिनिक के एक डॉक्टर ऊपर डेंगू मरीज के जानकारी सार्वजनिक करना पर सकत हे भारी। डॉक्टर ह 10 मरीज के लिस्ट मीडिया ल करे हे जारी। एकर बाद हरकत म आइस स्वास्थ्य महकमा। मामला के जांच बर टीम करे जाही गठित। लापरवाही मिले म करे जाही कार्रवाई। राजधानी के कांग्रेस के पूर्व पार्षद अनवर हुसैन के खिलाफ खम्हारडीह थाना म 420 के केस दर्ज। दर्जन भर लोगन ल जमीन दिलाए के नाम म लाखों रुपया के करिस ठगी। पुलिस मामला के जांच म जुटिस। बलौदाबाजार म साइकिल दुकान अउ गोदाम म लगिस भीषण आगी। करीब आधा घंटा बाद पहुंचे दमकल के दू गाड़ी ह 2.5 घंटा के मशक्कत के बाद आगी म पाइस काबू। आगी लगे ले करीब 30 लाख रुपया के साइकिल अउ सामान जल के होइस राख। अउ बलौदाबाजार जिला के पलारी थाना अंतर्गत ग्राम चांपा के एक मुरुम खदान म बने डबरी म डूब के दू मासूम के होइस मौत। मृत लइका मन मजदूर परिवार के हे। पुलिस मामला के करत हे जांच।